जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, अभी रात के समय हो चुके हवे और हमन अभी होहन रेडी। काबर रेडी होहन, वैसे तो टाइटल और थंबनेल देख के आप मन समझ गए हो। त आज मोर देवर के जन्मदिन और लइका मन बहुत ज़्यादा खुश हे जन्मदिन मनाए बर। त एक बार तो केक ओमन काट रहे जो कि घर में बने रहिसे, अभी बाहर से जो केक आए हे ओला भी काटने वाला है। त आज सब कोई हो गए रेडी। चलो फिर केक कटिंग वटिंग होथे, जो भी होथे ब्लॉग में आप मन ला देखे बर मिलही। अभी रात के समय तो बस ऐसे सिंपल सूट ही डाल रहे हैं, है ना। त चलो फिर आप मन बने रहो ब्लॉग में। उम्मीद है आप मन ला पसंद आही त लाइक कर दू, शेयर कर दू और जो भी नवा जुड़थे मोर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब कर दू। लइका मन के आवाज़ काफ़ी आत होही। जस्ट मैं अभी आत हूँ खाना वाना बना के, आलू बनाए हूँ, आप मन ला देखे बर मिलिस होही, है ना, शुरुआत में। त चलो फिर बने रहो आप मन ब्लॉग में। त संगवारी हो, ये देखव आप मन ह, ये हे टी शर्ट मोर देवर बर। दो ठो टी शर्ट लेके आए हे मोर पति देव ह, एक ठो सफेद वाला अउ एक ठो ये देखव, मस्त अच्छा लगत हे ये वाले ह, हल्का ग्रीन अउ ब्लैक कलर के मिक्स जो हे वो ह। त मैं ह जो है आप मन ला दिखावत रहूँ ये टी शर्ट ला, अउ एक ठो काव्या कहात हे, एक ठो मैं दूहूँ, एक ठो जो है बाबू दिही, ऐसे करके। त एकरा दोनों टी शर्ट ला मैं आप मन ला दिखात रहूँ, मैं आप मन ला केक भी दिखा देथों। त एकरा केक मैं ह निकाल ले हूँ फ्रिज से अउ एकर फोटो वोटो खींचे बर। त एकरा बहुत ही सुंदर ये केक दिखत हवे, है ना, अउ स्वाद में भी बहुत बढ़िया रहिस हवे। त एकर लइका मन आके ना हिला दे रहिस हवे, मैं ह वीडियो करत रहूँ वैसे। त ये देखव आप मन ह, काफी सुंदर अउ मस्त वैनिला फ्लेवर के केक हे। त चलो फिर केक कटिंग शुरू करथन अउ एंजॉय करो आप मन ह। उम्मीद है आप मन ला पसंद आही आज के ब्लॉग ह। त एकरा बैठ चुके हे हमर लइका मन ह। अउ ये देखव 31 के जो है नंबर भी लग गे हवे। त 31 साल के मोर देवर जो है हो गे हे ना। त एकरा बढ़िया से लइका मन बैठ गे हवे। अब एकरा केक कटिंग चालू होही। अब एती मैं का बोलहूँ, त आप मन एंजॉय बस करो, है ना। सब कोई के तिलक विलक के बाद फाइनली अब होने वाला है केक कटिंग। सारंगा, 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 सारंगा। त देखियो संगवारी हो, बढ़िया से केक कटिंग हो गई, सबको जो है केक वगैरह खिला देन हमन हा। अउ एकर हे छोटे बाबू, सोनम के भाई हरे, मोर भांचा, देख सकत हो आप मन हा, आज पहली बार शायद आप मन ला मैं दिखात हूँ। त ये ह बहुत ज्यादा अति करत रहिस हवे, अउ कहात हे कि केक ला सब्बो ल मैं खाहूँ, ऐसे कहिके। त ये देखो आप मन हा, अउ जब सब कोई ह चिल्लाइस ना, त ये थोड़ा सा डर्रा भी गे। त संगवारी हो, देखे हो आप मन हा, बर्थडे तो मना डरेन हमन हा, केक वगैरह कट हो गए। अभी हमन खाना खाबो, ओकर बाद खाबो केक। त खाना वाना भी बन चुके हवे। त चलो फिर दिखात हूँ मैं आप मन ला का का बना हूँ। वैसे तो ज्यादा कुछ नहीं बने, केक एक परत घर में बने रहिस, ओकर बुआ बनाए रहिस, तेला खा डरे लइका मन हा। अउ अभी मैं आप मन ला दिखात हूँ अउ का का बने हे। त ये देखव, आज बने हे खीर संगवारी हो, अउ एला मैं नहीं बनाहूँ, मोर ननद बनाए हे। त बढ़िया से यम्मी वाले खीर बने हे, अउ आप मन ला केक भी बने रहिस हवे, त ओला पहली लइका मन ह जो है चॉकलेट वाले केक बन रहिस हे, त ओला लइका मन ह एकदम जिद करत रहिस ना कि काटबो काटबो करके, त ओला काट के खा डरिस। अउ ओकर बाद मैं बनाहूँ आलू, ये देखव आप मन ह, अउ जो सोगे वाले आलू बनथे ना, आलू दम वाले, अउ ओकर बाद भात बने हे, दाल बने हे, बस। अउ मैं ह एकरा काटत हूँ अब सलाद। अउ काव्य के पापा मंगत हे खाना, काबर कि आज वो सिर्फ नाश्ता करे हे सुबह से, अउ खाना वगैरह दोपहर में नहीं खाए हे। खेत गे रिहिस हवे धान बोआए बर संगवारी हो, त आवत ला ना बहुत समय हो गे, लगभग 4 बज के 15 मिनट हो गे। त 4 बज के 15 मिनट में फिर खाना नहीं खाओ, ऐसे करके मना कर दिस। अउ नाश्ता बना दो करके बोले हूँ, त ओहू ला नहीं खाओ कहि दिस, त ऐसे करके वो भूखा गे बहुत ज्यादा। लगभग 8:30 अभी हो चुके हे। त एकरा मैं ह खीरा अउ चुकंदर काट देथव, काबर कि ओला खाना एकदम मतलब सही ढंग से सब चीज़ रहना चाहिए, तब अच्छा लगथे, नहीं तो फिर वो ठीक से खाए नहीं। हर चीज़ रहना चाहिए संगवारी हो ओकर बर, तब अच्छा से खाथे, मतलब वो ह ऐसे ही। त पापड़ वगैरह, सलाद वगैरह रहिथे ना, तभे त मैं ह, मोला खाना मंगिस हे अउ कहाथे कि तभी कुछ काटे वाटे नहीं हस, अउ चल खा, चल खा कहिके मोला कहाथे, ऐसे कहिके। एकरा बाबू ह देखो कपड़ा चेंज करके जस्ट आथे, अउ मैं ह कपड़ा भी चेंज नहीं करे हूँ, मैं सीधा ना खाना दे बर ही जो है लग गे हूँ। देख सकत हव आप मन ह। त आज के व्लॉग कैसे लगिस बताहू जरूर से। उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही। अगर पसंद आइस होही मोर व्लॉग आज के, त लाइक कर दो, शेयर कर दो। अउ ज़्यादा तो मैं ह एमे वॉइस नहीं डाले हूँ, काबर कि बस आप मन एंजॉय करो, यही रहिस संगवारी हो। त ये देखो, मैं खीरा ल काट डरे हूँ, जेला मैं आप मन ला दिखात रहे हूँ। अब मैं चुकंदर जो है निकाल लेत हूँ फ्रिज से, ओला भी मैं ह काट दूहूँ। त बस ऐसे ही आज के दिन रहिस हे। आज तो दिन से मतलब स्टार्ट नहीं करे हूँ, शाम को ही मैं ह व्लॉग के शुरुआत करे हूँ, काबर कि तबीयत थोड़ा से ठीक नहीं लगत हे, सर बहुत भारी भारी अउ दर्द होत हे, तेकर वजह से। अउ लइका मन भी ना आज स्कूल उकर बस मिस हो गए, त घरे में रहिस हवे, त बहुत ज़्यादा आज परेशान कर डरे रहिस ओहू मन ह, तेकर वजह से व्लॉग वगैरह करे के बिल्कुल इच्छा नहीं रहिस हे। अउ आप मन ला दिखत होही मोर किचन पूरा अव्यवस्थित, एकदम बेकार दिखत ना, है ना। वैसे तो ऐसे नहीं दिखे, मैं ह हमेशा हर चीज़ ला अच्छा करके रखे कोशिश करत हूँ, पर अभी बहुत दिन हो गए एला साफ वगैरह नहीं करे हूँ, त मैं सोचत हूँ बहुत जल्दी करने वाला हूँ अउ बहुत जल्दी आप मन ला अच्छा से व्लॉग मिलही, है ना। त ये देखो, एकरा कट चुके हवे। अब चलो फिर संगवारी हो, बहुत अच्छा अच्छा फोटो के संग मा ये व्लॉग ला मैं ह एंड करत हूँ। अउ एकरा मैं ह दाल ला जो है रख दे रहे हूँ, काबर बने बने ठंडा हो जाथे ना, रखाए रखाए, त गरम करे बर रख दे रहे हूँ। अब ये देखो, ये फोटो है केक के अउ सब कोई के, एंजॉय करो आप मन ह। उम्मीद है पसंद आइस होही व्लॉग, त लाइक शेयर अउ संगे में जो भी नवा आथे अउ यूट्यूब परिवार के संग में सब्सक्राइब कर दो। अभी मैं ह बहुत अच्छा अच्छा जो है अपन साड़ी कलेक्शन, लहंगा कलेक्शन के वीडियो डाले हूँ, ओला आप मन बहुत ज़्यादा सपोर्ट करे हो, मया दुलार दे हो, दिल से धन्यवाद आप मन के। अउ ऐसे ही आप मन सपोर्ट करहू, मया दुलार बनाए रखो संगवारी हो। बस यही चाहत हूँ, जितना भी मोर यूट्यूब परिवार हो, एकदम दिल से मोला चाहे, बस यही चाहत हूँ मैं ह। त बहुत ज़्यादा अच्छा लगथे जब आप मन के बहुत प्यारा प्यारा कमेंट आथे, आप मन के सपोर्ट जो है आथे, बहुत अच्छा लगथे। त चलो, ये अच्छा अच्छा फोटो के संग मा व्लॉग के करथन एंड, मिलत हूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर नमस्कार।